नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, के है, पहला री टाइम रे मो मेला लागता। देखो, मेला तो आज लागे है, पर पहला जो मेला लागता नी, उणे मो अपणे घर में जो पशुधन होतो, उणे मेला रे मो बेचता। ज्यूं कई के जको ऊंट है, भैंस है और गोवंश है, बळद है, उणे मतलब मेला रे मो बेचता और ओरो निर्यात होतो। जद ए जो बैल मेले रे मो बिकता नी, उण टाइम रे मो ओरी बहुत ही बड़ी अच्छी कदर होती। यानी एक आवारा घूमता नी, भूखा रहता नी, तिरसा रहता नी, और लोग ज्यूं आज गाय माता री सेवा करे है घर रे मो, और वने टेम टेम माथे दाणो देवे, चारो नोखे, टेमू टेम पावे और गाय दूध दे। ज्यूं ही बळदों री भी सेवा करता, हाथ सटावता, बळद रे माथे हाथ फेरता, बळद रे माथे माखी बैठ जाती उणे उड़ावता, बळदों रे पगों रे मो मालिश करता, बहुत अच्छी सेवा करता। लेकिन वो समय गयो परो। के नी, वो वक्त बह गया और बातां गई विसार, कद एक अवळू आवसी बैठा चार सुपार। दिन गया दीसता रूपाळी गई रातां, बैठा डोकरा करता जुग जूने री बातां। अरे मेळो आयो, मेळो आयो कर कर 10, 20, 30 जणा भेळा ही हंबता। कईक मारे ज्यों ई जी भेळा जावता, बळद तो फलाण जी रे बिके, अपणे तो हाथे जाणो है, कईं है, चार दिन बैठा रहो, उठे रोटा ठोको, बाजार में घूमो, मेळो देखो और पछे पाछा आ जाओ। कईक बैल चेंज करने जावता भाई, अब ओ बेचतो हम के बीजो लाओ देखो नी, ओ जोड़ी रे मो एक थोड़ो मोळो हाले, अणु बेहतर बढ़िया हागे हाइट रो, हागे हाली रो एड़ो लाओ। तो कईं है, एक गांव रे मो एक चौधरी रेवता। चौधरी रे एक बळद हो और बळद हो एक हीज। एक समय मन में विचार कियो, चौधरी रे पत्नी चौधरी ने कह्यो, अपणे ओ बळद है नी, इण बळद ने बेच दो अन अपणे जोड़ो लियाओ, यानी दो बळद लियाओ। जद उण चौधरी आ बात हुणी, कह्यो, भाई पत्नी भी घर रे काम रे मो और बळदों री सेवा खुद करे घणकरी, तो अपणे कहूँ है एक री जगह जोड़ो हमें होरो आली। अब एक बळद वे जणो सिंगल हळ उण लारे जोतणो पड़े, यानी एकलियो, अपणी भाषा में कहो एकलियो हळ। और दो बळद वे नी, जणो बेवटो खोस ले, दो हळ हाथे खोस ले, तो आपे खेत पाओ जणो बेवटो वे तो सेको पाईजे। पहला बूढ़िया ऊँटों लारे और बळदों खेती करता, खेत कने घणा ही होता, बे खेती करता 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 जमी हुकण ढूक जाती, हुके रे मो दोणो पण ढूकतो जणो आडनो कर देता, भाई हमें इतो ही खड़ी छी। एन हमें नहीं अवेरो। जेड़े बरसात होती निदोण आ जाती। अब चौधरी घरों रवाने हुआ, बेवतो, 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 क्यों पैदल ही जाणो पड़तो अन जके बळद कने। 8-10 कोस बुआ, 2 दिन हो गया। अब 2 दिन हुआ, दूसरे दिन शाम हुई। अब रात तो कठे रहणो पड़े, पहल के दिन तो ओळखाणी ही कठे उठे रात रिया। दूसरे दिन अब रात तो रहवणो, पण ओळखीता मिनख कोणी है ही नी उठे। खैर, चौधरी ने भरोसो हो कि भाई, ओपे गांव रे मो किण हाथी बुरो को करो नी, मनख मेहमान आवे, उन्हें आव भगत करो, आव आदर दो, सत्कार करो। घर में राबड़ी पाणी वे जेड़ी पावो, तो अपने ही घरे जाओ तो अवकार तो देई। अब जळमळतो अंधारो पड़्यो, थोड़ो थोड़ो इयों लागण ढूको के हमें अंधारो पड़ी। हूरजी किरणो होवटी, आगे एक नाडी आई। नाडी आई, उण नाडी रे पाळले माथे चार व्यक्ति बैठा, चार आदमी, चार ठग बैठा। तीन तो उणरा बेटा हा और सोतोड़ो वो ठगों रो बाप। चार जणा बैठा है, उण चौधरी ने आवतो देख लियो। मन में विचार कियो, भाई, आदमी तो आवे, कने है बळद, कीकर भी करन ओ बळद अंडे लेणो है। और बळद पोंतरा ने लेवो तो लो कीकर? उण तीनों रे बाप कह्यो, इयों मत लो, अठे पोंतरा ने, घरे लेन जाओ इने। इने घरे लेन जावो और मैं रहूं बारे और थे तीन ही अने हाथे हाथे जाओ परा घरे। भाई अंधारो पड़्यो है न, एन दो मिनख लागे, वो रात रा तो कठे जावे है कोनी। रात रा तो इने अठे रात रुकणो पड़ी। तो यूं करो, थे तीन ही पोंतरा ने घरे ले जाओ। पसे मैं आऊं और मैं आऊं जणो मारे हिसाब हूं बात कर लेऊं। अब देखो, बे तीन मोटियार, बे तो ठग हा, लेकिन वो ठगों रो ही बाप हो। छोरों ने ठगाई तो उण खुद हिकाई ही। अब देखो बे तीन तो उण पाळले माथे ऊभा रिया, जिण मार्ग चौधरी आवे हो। और वो डोकरो है जको उण नाडी रे मांय उतर गयो, यानी बराबर बीसों बीस गयो रो सेटी भंवर में। अब उण माथे नजर ही नी पड़े, क्यों गोवेळा होगी, दिन ही बदवाण नी टाइम ही, थोड़ो थोड़ो अंधारो वे चूको। ज्यों ही चौधरी उण पाळले कने आयो, तीन जणों ने ऊभा देख्या, चौधरी खेंकारो कियो। पहला बूढ़िया किणी घरे जावता या कोई मिनख ने देखता तो खेंकारो करता। हैजो ही नी बतलावता उणे, खेंकारो करता न पसे उणे हेलो करता, भाई, कुण आदमी है और कठों आया हो, हिदूर जावो हो, किणरा बेटा हो, कऊं नाम है, वो पसे पूछता। चौधरी खेंकारो कियो अन बे तीन ही ठग पहला बोल्या। कह्यो, कुण है भाई? चौधरी कह्यो, मैं बहती हूँ। अच्छा, अठे? अठे तो बस मार्ग मार्ग जाऊं, देखो फलाणी जगह मेळो है, उण मेळे रे में मने जावणो है। मेळे में जावणा रू मैं अठे आयो हूँ और मारे तो मोड़ो वे गयो न, कोई अच्छो घर वे तो मने बताओ, उठे मारे रात रहवणो है। वे तीन ही बोल्या, चौधरी, घर अच्छो तो मैं ही मिनख हूँ, म्हारो घर अच्छो नी है। चौधरी कह्यो, आ बात नी करी, मने ठा नी कि भाई थे अण गांव रा हो कि बारले गांव रा हो। अगर थे अण गांव रा हो तो मैं थोरे घरे घणे आलूं, मारे तो आधी रोटी रो काम है और बळद रे सारो थोड़ो घणो वे तो नोक दीजो, नी वे तो कईं कोनी, सुबह सारूं मैं बळद ने। वे चौधरी ने कहे, कोई कमी नी है, रोटी पाणी सब घणा ही है, बळदों रे सारो घणा ही है, नीरणी पड़ी है, पसामण, हालो। चौधरी बहुत बड़ा राजी हुआ और बहता बहता बे बळद री कीमत पूछे। मोटोड़े भाई कह्यो, हाँ चौधरी जी। के हाँ भाई बोलो। थोरे अण बळद री कीमत कित्ती है? के मारे बळद री कीमत है 20 रुपया। दूजोड़े भाई कह्यो, चौधरी जी, 20 रो बळद है कोनी। और ओ बळद घणो घणो है तो 10 रुपयों रो है। देखो, मेळा रे मां बरते हम बे आवता ग्राहक, ग्राहक आवता न कीमत बतावता कि भाई बळद देणो वे तो मैं इतना रुपया दे दूं। बे माडी आडा फरता तो ही बे बळद बेचता कोनी। कदी कदी बे ठग ही होता, बळद ले लेता न रुपयों रा लालच में पहला ही दे देता। मार्केट तो देखणी रहती, कदी मार्केट री तेजियां होती, अच्छे भाव में बिक जाता, लेकिन बे पहला ही खरीदन जाता परा। और कई मजबूत मिनख होता, वे देता कोनी, ठेठ जावता, मेळे रो पूरो पूरो यो माहौल देखता, उणे बाद में बेसण करता। 2 रुपयों रो मुनाफो ही रहतो, कदी घाटो भी रहतो, क्योंकि दन घणा हो जाता, ग्राहक कम लागता। अब चौधरी ने तीजोड़े भाई कह्यो, हेंगूं छुटगी ठग। कह्यो, ओ तो है रुपये रो, रुपये हूं वतो है कोनी। चौधरी कह्यो, भाई, थोने मारे वेसणो है नी, देणो है नी, मैं तो मेले जाऊं, अठे बीस में इण बळद रो नी तो होदो करूं, नी मैं भाव ताव करूं। थे मने पूछ लियो और मैं थोने भोले भोले बता दी, बाकी मारे कोई वेसणे री मन में हाल तक अठे है कोनी। मैं बेसूं बाजार में जान, ठेठ मेले रे मों जान, मेले रो माहौल देखूं, घूमूं, फिरूं, केड़ा बाजार है, गरम है, नरम है, भले कोई भाई सैण उठे कुण आई, बांऊं मिलूं, इयो कोई थोड़ो ही बेसूं उठे। जद वो तीन ही ठगों कहे, हुआ कईं कोनी, मैं तो देखी जैड़ी बात करी है, थोरे नहीं देणा वे तो म्हारे लेणा थोड़ी मांडी। हालो आपणे घरे हालो। देखो जिण घर रात रुकणो वे, पछे उणे हाथे अबे जिद करो, बहसबाजी करो, जणो थोड़ी मन री दूरियों पड़ जावे। जठे मेहमानसारी में रुको, उण जगह कदी वाद करन बात नहीं करणी, क्योंकि वाद करन बात करणे हूं मन री दूरियों बढ़ जावे। उणे बाद रे मों ओ मन अपने आप ने सवाल पूछी कि आपे उणे हाथे वाद क्यों कियो, पछे पछतावणो पड़ जावे। अब ज्यों ही घर रे मों गया और चौधरी ने कह्यो, ओ बळद है जको बारले पाए आ खेजड़ी है, खेजड़ी रे बांध। चौधरी कह्यो, बळद है अपणो कठे जावे, रात रा ऊभो रही बारे। उण खेजड़ी रे बांध दियो, पाणी पा दियो। चौधरी घरे जान कुडाल में बैठो। अब घंटो भर होयो, तीन ही भाई कंवारा हा और एक बात री भलाई कमी, पण तीन ही भाइयों रे माँ ही कोई नी। बाबो हा नी, बाबो ही है जको बोंडा हा, है नी? बारे घर री जकी स्त्री ही, भारिया ही, बा खत्म हो चुकी। तीन बच्चों ने जन्म दिया, बड़ा कर दिया, उणे बाद में वा भी गी री। अब तीन ही भाई वे कंवारा, खुदो खुद रोटी बणाई फटाफट, बणान रोटी न हाग न तैयार कर दिया। विचार कियो हाल तक पिताजी आया कोनी, बात कहूँ, पिताजी तो बारे गोलमाल बणावता, है नी? विचार करता कईं जान कहूँ उठ जान। पिताजी होचता होचता सीधा अब तीन ही ठगों रो बाप, वो भी ठग, घर रे आगे आन जोरूं खेकारो कियो। उण समय में चौधरी मन में विचार कियो कि भाई भले कुण है? वे तीन ही लड़का बोलिया, वे तो म्हारे पिताजी है। तो थोरे पिताजी कठे हा? के म्हारे पिताजी बारे गियोड़ा। ओ, तो थोरे घर में कोई बाल बच्चा ही को दीहे नी, घर यूं हूनो हूनो क्यों लागे? कहे नी, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो, गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो। घटाज सूनी दामणी, बेताल कहे विक्रम सुणो, घर सूनो बिन कामणी। घर में स्त्री नी वे तो घर माड़ी हूनो लागे, खावणो लागे। पूछ्यो, थोरे घरे स्त्रियों वगैरह दीहे कोनी, कठे है? बे तीन ही बोलिया, पीर गियोड़ी है। अच्छा, तो बारे हाको कियो है कुण? के म्हारे पिताजी है, बारे गियोड़ा अन हमें आया है। वा ठीक, कईं कोनी। बोया इतनी बात करी, उणे बाद में चौधरी देख्यो, बाबे हूं हमासार पूछो ना तई करो आपणे, ए तो टाबर है, वाद करता जेज को करे, करो ही उल्टा उल्टा बोल, नुका बळद री कीमत एक के 20 है, दूजोड़ो के 10 है, तीजोड़ो के रुपयो है। औ आपणे बात करणो कहूँ, आपणे तो रात भर अठे रुकणो है मेहमानसारी में। सुबह दन उगते ही आपणे तो रस्ते जावणो, मार्ग जावणो है, नयो पियाणो करणो है, नयो मार्ग हो तो। बाबो आया ने बाबे कह्यो, अरे सोरा, कह्यो, ओ बारे बसेरो कण बांधियो अठे? बे बोलिया, पिताजी, ओ बसेरो तो आपणे घरे मेहमान आया है नी, बांये बांधियो है। चौधरी ने ठा पड़ियो धोखो तो को वे नी। चौधरी उण ठग रे लड़कों ने कह्यो, रे, भेळा भेळा आया बळदे ने म्हारो बसेरो कठे? वो कह्यो, बाबो के, मने तो ठा पड़े कोनी, बळद कहूँ वे, बसेरो कहूँ वे, मैं तो कदी देख्यो कोनी। थोरे कने होती, मैं तो ध्यान राखी नी। बाबे कह्यो, किणरो है? तो के आपणे घरे मेहमान आया वारो है। चौधरी झट बोलिया, बाबा, वो बसेरो कोई नी, वो बळद है। बाबे कह्यो, कांई बात करो, मने तो बसेरो वेज्यां दीहे है, बसेरे रा कोन दीहे, थे को के बळद है। बळद कहूं है कि वो मोडो हो, माथे पूरा हींग हा कोनी। बाबे कह्यो, बळद वे जको रे हींग वे, बगर हींगों रो कदी बळद होतो? चौधरी कह्यो, रे बाबा, बगर हींगों रा ही बळद घणा ही वे, और ओ बळद म्हारे अच्छो बळद है, मैं कई साल अण माथे हळ खड़्यो है, एन थोने ओ वसेरो कीकर दिखे इयो को। बाबो के भाई हवारो ठा पड़ जाई, मने दीहे तो वसेरो है, जके में कोई फर्क नहीं, बळद तो है नी। चौधरी देखियो कुण माथा कूड़ करे, म्हारे घरे रात रुकणो, बाद में तो आपे पनपो नहीं छोड़ो। कह्यो, बाबा म्हारे वसेरो है ती सो हो तो थे आओ रा में। बाबो आया हुआ, कांई कोनी भाई रे। पण वसेरे रो ध्यान राखजो भाई, रात रा सारो नोखजो न बीजो न पाणी बीजो पाजो न। तो बाबे रे बे तीन ही मोटियार हा, बे इण बात ने समझ गया कि बाबो हकरी स्कीम लेने आया। कह्यो, बाबा, अण बसेरे ने घणो ही सारो अन सारो नोख्यो हो अन पाणी पायो हो। वा कांई कोनी बा, अने रोटी जिमाओ भाई, वे तू अणने। अब चौधरी ने रोटी भावे नी। कह्यो, घर यूं कीकर है के म्हे रोटी घणी जिमावां, म्हे क्यों मिनख कोनी, ए ऊंधा ही ऊंधा बोले, धोखो तो नी कर दे। इयो विचार कियो। फिर भी देखियो, अरे कोई बात नी, आपणे तो रात भर रुकणो है, दिन उगे बुआ जाओ। ओ भाई, उठूं वे रात भर तो रुकिया, दिन उगो। चौधरी बाबे ने कह्यो, लो, हमें तो मैं जाऊं उठूं। तो के हुआ, कांई कोनी, जाओ रा। चौधरी घरों बारे आया, उठे बळद रे कने आया, बळद रे हामे जोयो, चौधरी री आंखों फाट गई, क्योंकि उण बळद री जगह एक वसेरो बांधोड़ो हो, उठे बळद कोनी। चौधरी मन में विचार कियो, रे, ओ यूं कीकर है, ओ अठे बसेरो कीकर बांधोड़ो है, म्हारो बळद कुण लेगो? वे चौधरी रा वसन हुण, बोल हुण, हेंग बारे आया। तीन ही लड़का आन कह्यो, रे, म्हारे पिताजी कह तो हा राते बसेरो। हासोणी हो, बसेरो ही है कहूं। तो थे तो मोने कह्या बळद है, म्हारे धके कूड़ बोले आ। तो चौधरी कह्यो, अरे भाई, कूड़ कीकर बोले हो, थोरे हाथे हाथे मैं लेन आयो, म्हारो बळद हो, बसेरो हो कोनी। और थे अण जगह बसेरो लान बांध दियो। डोकरे कह्यो, रे, म्हारे माथे क्यों छोरी दे भाई, मैं बसेरो बांध दियो, थारे बसेरो ही हो, थू बळद अठे लायो ही नी, मैं थने को कह्यो राते ही, और थारे बसेरो है, थू के ना बळद है, थे बात करियो ना, हमें थू म्हारे माथे दूनो दे, म्हारे माथे प्रतिबंध लगावे। हाँ, हाँ, गलत बात है, थारे बसेरो ही हो। चौधरी देखियो रे, वो न मती, धोखो तो कर दियो। अब जान करो कांई, जाऊं ही दूर, लेन जाऊं ही कहूं, कोई बसेरा तो बिके कोनी उठे। चौधरी वो बसेरो ले लियो, पासा रवाने हो गया आपरे घर होमे। अब बेवतो, बेवतो, बेवतो नाडी री पाळ आया, बे तीन ही मोटियार, बे भेळा भेळा आया, नाडी री पाळ जावण ढूका। चौधरी समझ गयो, है तो बेटा ठग है, ए भड़कणी ठगी। चौधरी कह्यो, म्हारो बसेरो बेचणो कित्ता रुपयों रो है? उण समय में वो कह्यो, भाई बसेरो बेचणो है तो बसेरो ओ मैं राख लेऊं, पण बसेरे रो रुपयो आई 1। हुआ, कांई कोनी, 1 रुपयो आवे तो थे ले लो। चौधरी मन में विचार कियो, बसेरे ने करो कहूं, दे दो रुपयो ले लो। अब वो 1 रुपये में बसेरो बेच दियो। एन आप सूटे हाथे ही रवाना हुआ ठेठ घरे। और चौधरी री पत्नी, चौधरी री स्त्री, हमें जान कह्यो, रे पतिदेव, मेले गया के बिसूं पासा आया, ग्राहक लागा अच्छा, बळद गम गयो, होयो कीकर? चौधरी कहे, होश नी करणो, बळद बेचन आयो हूं मैं, तो मेले ठेठ गया के नी गया? मेले तो गयो ही कोनी, बिसो ही बेस्यो। तो रुपया, 1 रुपयो हाथ में पकड़ायो, ले, ए रुपया। उण चौधरी री पत्नी कह्यो, रुपयो कीकर है? अरे आओ, तो रिपियो तो पकड़। तो बीजोड़ा रिपिया कऊं भाव बिकियो? के भाव ही भाव है, और रिपियो पकड़, रिपियो तो हाई रो है, कीमत बाकी है। तो कीमत मैं जान लियाऊं और नी तो पुगा दियो आपणे घरे। और रिपियो तो मां मेल पेटी में ऊंडो, और रिपियो हाई रो है, हाई रो, कीमत मैं आपी लाऊं। अब उण चौधरी री पत्नी वो रुपयो मां मेल दियो, अठनूं महीनो 2 महीना होया। चौधरी ने खटके कीकर भी करन उण स्यारों ने सबक तो सिखावणो आपणे, अकल तो बोने देणी तो देणी देणी। अब कांई कीनो, उण चौधरी एक डोकरी रो रूप धर्यो, डोकरी रो रूप धर उठे गयो पाळले कने, पाळले कने जा खड़ो और डोकरे देख्यो, आ कुण है भाई, बाई दन री दौण अठे कठूं आई? कह्यो रे थूं कुण है? मैं तो आभे नोकी है, धरती झाली है और हमें कोई मार्ग है कोनी, रस्तो है कोनी, मैं जाऊं कठे? डोकरे कह्यो भाग तो खुल गया, तो थारे रात रहणो है तो म्हारे भेळी हाल जा म्हारे घरे। तो कहे हालो। अब वो चौधरी हो, तीन ही बेटा न सोतोड़ो बाप। अब स्यारी और डोकरी बण्योड़ी ने घरे लेन गया और हमासार पूछ्या न कह्यो, मने कोई ठा नी पड़े, मैं कठूं आई हूँ, म्हारे कोई लारे धणी है कोनी। बे बाबे रा छोरा रोटियां बणावण ढूका, कहे, रोटियां थारे मैं बणा देऊं। तो वा रोटियां बणा दो। अब उण चौधरी रोटियां बीजी बणाई, स्यारों ने जिमाया। बाबे कह्यो तो पसे घर मोड़नो है, ब्याव बीजो करणो है? के ब्याव तो मैं करूं कणूं, म्हारे ब्याव कुण करे, दुखियारी हूं मैं, म्हारे कने तो धन है नी। अरे ब्याव तो मैं करने तैयार बैठा हूं, म्हारे घर हूना पड़्या है, एन थे थोरे ए घर रा वळा हंभाळो अन म्हारे ब्याव कर लो। पण बे जणा स्यार हा, बाबे री ही कोनी घर में, अन छोरा ही तीन कंवारा, ब्याव करे कुण? आपस में बात करी रे, ब्याव किणरे हाथे करावां? छोटकियो छोरो बोलियो, म्हारे हाथे करवा दो। दो जेठ हुजाई ने एक हुजाई होरो जी, घणा आपणे। और वसेटियो बोलियो, नहीं, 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 आ बात तो गलत वे, म्हारे हाथे अन्याय वे। ब्याव करावो तो म्हारे हाथे करवाओ, एक देवर, एक जेठ, एक होरो। बस, कितो बढ़िया रही। रोटियां घणी करी, एन आपे ठई करो, न आपणे गुजारो हालतो रही। तीजोड़े हेंगों मोटोड़े लड़के कह्यो, भाई, वो तो सब गलत वे है। ब्याव कराओ थे म्हारे हाथे, दो देवर ने एक होरो जी, तो बढ़िया जमी। बे छोरा तीन ही लड़ण ढूका, बाबे कह्यो, लड़ो मती, लड़ो मती, थे ब्याव म्हारे हाथे करवा दो, थोरे तीनों री माँ जको गिरे मिट जावे, थोरे हगपण मैं कर लेऊं कठी जान। हुआ भाई, अब वे आपस रे में विचार कर, एन बाबे रे हाथे ब्याव करावणी बात कर ली। तो हमें सूड़ो तो पहराणो पड़ी। उण कह्यो, लाओ दिन उगे मोरत देख, मैं सूड़ो पहर लेऊं और म्हारा थे तीन ही बेटा ओ थारो बाप, मैं आना हाथे ब्याव कर लेऊं। बात तो उठे होगी। दन उगो, तीन ही लड़का, एक जणो तो उत्तर दिशा ने गयो, दूजोड़ो दक्षिण ने, तीजोड़ो पूर्व ने गयो। तीन ही तीन दिशाओं गया पड़ले रो सामान लेवण वास्ते। एन अठीनू चौधरी कांई कीनो, आपरा कपड़ा चेंज किया। एन डोकरे रा माथे रा बाल झालिया, मोर रे मोर कूटणा हुरू किया, पग रे पग भोंगणा हुरू किया, लातों, मुकों, डुचों, ठोक, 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 अन पोंस पायली कर दिया। कह्यो, धन कठे बता? डोकरो धूजतो धूजतो कह रे, धन तो कोठी रे मां पड़ियो है। तो वो धन दे। कोठी रे मां जान वो धन लेन गोंठी बांध के हमें होरो बेजी। डोकरे कह्यो, रे मने बता थूं है कुण? कह्यो, वो बळद आळो हागी, बळद आळो हागी हूँ। थे गधो बणायो म्हारे बळद रो। इण वास्ते मैं तो हमें निकलूं अठूं। अब बाबे रे कनूं वो धन ले है, चौधरी तो गयो। चौधरी घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, ओ ले धन। कह्यो, आ कठूं लायो, चोरी करी के? नहीं, मांग लेन आयो हूँ, बळद री कीमत है। तो कह रहा, आई री अजे कठे? अजे तो 100 तोड़े हिचे री आई है, तीन हिचा बाकी पड़्या, बे हैंग लाऊं जणो पूरी होई। वा भाई, बे 2-4 घंटों छोरा घरे आया न पूछ्यो, अरे माँ, माँ, बाबा, बाबा। बाबो तो खुणे रे मों पड़्या न माथे ऊंधो मोचो ढालोड़ो। बाबो हौळे हौळे हुंकारिया करे न छोरा आया, कह रे बाबा थोरे होयो कऊं? के बा थोरी माँ कोई नी। तो अरे वो तो बळदाळो हो, बळदाळो। मने कूट न धन हैंग लेन गयो परो। कह्यो, बात कऊं करो? बात तो हाची करूं, कोई कूड़ थोड़ी बोलूं। कोठी मोलो धन हैंग लेन गयो, गोंडी कर। बाबो तो अबे जको बाबे रे जरूरत है डॉक्टर री, हाथ दे उठी दुखे, बाबो तो खुणी माथे हाथ दे करे, अरे क्यों उणे तो देख देख न कूटियो उण चौधरी। तीन ही लड़का कने बैठा बाबे रे, कह्यो, अरे बहुत ही बुरो होयो, आप नी गया हो तीन ही तो ठीक रहत, एक जणो तो कमो कम कने रहत, आपो में धोखो कर दियो। एक रात रोटियों होरी जिमाई और हमें तो 12 महीना ही रोटी भावे है कोनी। वा भाई, अबे बाबे रे कने बैठा, बाबे रे मालिश करे, पाटा चोपड़ करे, पण बाबे ने तो भोंग दिया है। अब तीजे चौथे दिन चौधरी कई कीनो, एक डॉक्टर रो रूप धारण कियो और हाको करतो जावे, भागा टूटा होंदो, भागा टूटा होंदो, भागा टूटा होंदो। मन रे मों विचार कियो, हौळे हौळे उण ठग रे घर आगे वो निकलो देखो नी। पहला तो बे ठग रोज उण पाळे माथे बैठा रहता, अब बे घरे बैठा बाप रे रुखाळा तीनी। एन वे भागा टूटा होंदणो नाम लियो न छोरा तीनी दौड़्या अड़ा अड़ा दे डॉक्टर लारे, कह्यो, डॉक्टर साहब, मारे पिताजी खेजड़ी रे माथूं हेठा पड़्या, गोडा में भाग गया, हाथों री खुणियों भाग गई है, ना बड़े नेरी दुखे है, एन हालो इलाज करो। अब वो चौधरी खुद हो, पैंट बूट पैरोड़ा हा, दवा लिवड़ी कने देसी, कहे हुआ कई कोनी, हालो। अब हाथों कूटोड़ा चौधरी ने हैंग दियो, जान हाथ देखियो। डोकरे कह्यो, हाथ कऊं देखे, मारे तो पूरो शरीर जोजीजोड़ो है। अब जठे हली ठोकी उण जगह भार देन डोकरो करे, उरे। कह्यो, भाई, अने तो हाथ पग हैंग भोंगोड़ा है, कूटोड़ो है कि नहीं? बे हौळे कह रे, डॉक्टर साहब, हाची बात कहो तो एक आदमी कूटन गयो है। अब डॉक्टर साहब खुद चौधरी हो, उणे तो हैंग ठा है के कूटन गयो कुण, के हमें उण बात रो तो कोई पतो नहीं है, थे इलाज करो। डॉक्टर कह्यो, रे इलाज कऊं करे, इने तो लागोड़ी घणी है, इतनी दवा मारे कने कोनी। तो दवा है कई, लिखन दो, मैं लियाऊं। तो मैदा लकड़ी सहीजी, खावण ने पंवार पाटो सहीजी और लीली हल्दी सहीजी। तो मैं हैंग लियाऊं, तीनों ने कह्यो थे फटाफट जान लाओ, 2 घंटों में लाओ, हाथों हाथ पाटा चोपड़ करो। तीन ही सोरों भले विश्वास कर लियो। एन एक उत्तर दक्षिण पूर्व में तीन ही गया परा। एन लारों डॉक्टर साहब गळे रे मऊं वो सेकरणियो नोकियो नीसो। नोकन डोकरे ने कह्यो, आ गंजी उतार। एन वो सेकरणियो ही मोरा रे मां भसीड़ भसीड़ चार पांचेक वाया। डोकरे कह्यो, रे तू है कुण? कह्यो, वो हागे ही बळदाळो। अरे तू हमार तो डॉक्टर। के डॉक्टर डॉक्टर कोई नहीं अठे, बळदाळो ही हूँ। धन कठे पड़्यो बता। डोकरो धूजतो धूजतो कह रे, बेवणी रे मों पड़्यो, बो लेन जा परो तू। अब बेवणी खोदन एक पोटको बोंध ले धनन चौधरी तो दे घरे। घरे जान आपरी पत्नी ने कह्यो, ले ओ धन। के बळद री कीमत आयगी? अजे कठे, आ तो आधी आई है, आधी बाकी पड़ी है, हमके फेरे हैंग लियाऊं। अब चौधरी री पत्नी कह रे, थे बळद वेस्यो कितो में, मने हमज में नी आवे। थे धन तो लेन आया रा पूरो मेड़े रो, थारे बळद री कीमत किती? के कीमत मत पूछो, अपणो बळद अनमोल हो। आपे तो हमें बळदों रो व्यापार करो, व्यापार। वाह भाई, बे 2-4 घंटों मैदा लकड़ी न पंवार पाटो न हल्दी लेन आया न। इलो कियो डॉक्टर साहब, बाबो हौळे हौळे खूणे में बैठा हूँ हूँ करे। कह्यो, रे बाबा, थोरे कऊं होयो? के थोरो बाप कूटन गयो परो, वो डॉक्टर कोनी, वो बळदाळो हो, बळदाळो, धन ही बेवणी मूं हैंग लेन गयो परो। अरे बाबा, केड़ी करी, मोरे आंखों रे मों भळे थूक दियो। भळे थूक दियो कोनी न वो हमके मारो पापो काटन जाई, मने मारन जाई। तो हमें करो कीकर, लारे जाओ तो थोरे भळे लारे कूट दी तो कऊं ठा। के लारे नी जाणो हमें। थे मारे कने बैठा रो। अब अठे आवे जणो थे ध्यान राखजो पूरो। अब तीन ही लड़का धारिया लिवड़ा, हाथ में तलवारों लिवड़ी, मन में विचार कियो, हमके आई जणो छोड़ो नहीं, भले किणी रूप में आई तो पकड़ ले और पूरो पतो कर एन पोंस पायली करन छोड़ो। अब देखियो चौधरी मन में विचार कियो, हमके जाओ जको धन पूरो ही लेन आवां रा। मार्ग बेते बेते एक घोड़े वाला ने कह्यो, भाई यूं कर, थने एक काम करणो है। कांई करणो है? थने रुपया दूं 10,000। गांव हूं बारे एक घर है, उणे घर रे आगे जान जोर हूं हाको करणो है कि भाई मैं बळद आळो मैं ही हूं। यूं हाको करन थू थारे घोड़ो 80 री स्पीड में खड़जे, नी तो मार देला, मन ठा कोनी। तो के बीजो ते छूटा। 10,000 जेब में घलाया और वो घोड़ो ले आगे आगे रवाने होयो, एन चौधरी लारे लारे रवाने होयो। अब वे बाबे आळा तीन ही बेटा ताके ही आग भी आज आवे तो ले तलवारां धारिया न पड़ो लारे। अब वो घोड़े आळो तो ऐंदो मिनख हो, 10,000 रे चक्कर में ढोणी धके जान जोरों हिलो कियो के मुंडा कहूं ताको हो, घोड़े आळो ओ है जको, थे ओळखो को ने? तो के है कुण? के बळद आळो हागी ज हूं। अमे बे धारिया न तलवारां लेन उण घोड़े आळे रे लारे पड़्या। धके वो घोड़े आळो आदमी ने लारे लारे बे तीन ही ठग 400 कोस माथे दूर गया जेड़े वो उण कने घोड़ो हो, वो तो पकड़ायो कोनी, आगे गयो परो। अन लारूं चौधरी गयो, झाल्या माथे रा बाल, धन कटे बता। चार पांच है जको एक रस्सी पड़ी मोरों में दीनी, बाबे कह्यो धन पूरो हो गयो है, हमें तो मारे कोनों में ने पेरोड़ा जका ए है, बाकी कईं नी है। कोनों रे मूं काढ़ लिया है न, बड़े हाथों में कोई वींटियों ही जकी वे काढ़ ली, छोटो मोटो कोई धन है जको बोर बार पूरो ही है जको चौधरी ने दे दियो। बाबे ने मोसे रे बांध परो अन मोसो ऊंधो मार दियो। चौधरी उठूं गयो परो और कह्यो, अब मैं थारे पासो नी आऊं, अब मैं थारे उठे पासो कदे ही नी आऊं। और जे थोरे ठगाई भले करनी वे तो मने कह देजो, मैं थोने पासा हंभालने वास्ते आऊंला। उण समय रे मां उण डोकरे कह्यो, मारे ठगाई नी करनी है और धन ही थारे राखजे, एन मारे गांव रे मांय थू पासो आजी मती, एन थारे धके थोरो है बेटे रे बाप, एन मैं गलती कर दी, एन बळद थारो मैं लियो। तो चौधरी कहे, उण दन नी कहणो अन बळद मैं लियो, तो थारे मां ए फोड़ा तो नी पड़ता। बळद मारो लियो अन थू नट जावे, इण वास्ते ओ थने जको कूटियो मैं, बाकी थू जदी होकर गयो है तो थने कूटतो नी। अब वो चौधरी उठूं रवानो होयो, थोड़ी देर बे पासा आया न बाबे तो गोंडी हो गया। वो मन में विचार कियो रे, आ केड़ी करी, बाबो तो गया परा। हमें मिनखों ने हिलो करे जेड़ा रिया नी। बाबे ने ठोक ठोकन मरवा दिया उण चौधरी कनूं। तीन ही भेळा हो एन बाबे ने बिले लगा दिया। एन चौधरी घरे जान आपरी पत्नी ने कह्यो, ले आ हमें कीमत पूरी। के आपणो बळद तो हकरे भाव बिक्यो? भाव तो बिक्यो जको तो मारो जीव जाणे, पण तीन बळदों ने हुदारन आयो हूं, हमें जिंदगी में बे ठगाई नी करे, क्योंकि गांव रे मां बोरो आतंक तकड़ो घणो हो। मिनखों ने ठगता, बोने परसो देवणियो तो कोई होणो चाहिए। पहली बार म्हारे पोने पड़्या, हमके मैं सुधार दिया, जिंदगी में वे मिनखों ने कदेई ठगे नी हमें। एन बे घरे आया न बाबे ने बिले लगा न बे आपरे धंधे लाग गया, ठगाई में छोड़ दी। एन चौधरी आपरे धंधे लाग गयो, खाया पिया न राज किया। उम्मीद है दोस्तों, आपने कहानी, आपने बात अच्छी लागी वेला, क्योंकि ठगों ने ठग मिले, जणो ठगों ने अकल आवे, बाकी हादे मिनखों ने ठग कदे धारे। तो दोस्तों, एड़ा ज वीडियो, एड़ी ज बातों सुणन सारू इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहजो और आपरी राय, आपरी प्रतिक्रिया कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ आप दे दीजो और पासा मिलो।